कोन ॻाटन मंझां के बि टिड़काट थिया, कोन सीना फटिया, कोन ज़ूज़ाट थिया, कोन मिटी हथनि ते रगुनि ते ॼमी, कोन सरकश हॾनि जा बि गुघाट थिया। वेड़ खां ई सवाह कीअं चवीं थो ईअं, ॿाट तड़िजी वई थी सवेरो वियो, जंग विढ़जी वई थी निबेरो वियो। कीअं चवीं थो ईअं, कीअं चवीं थो ईअं। रूह पंहिंजो रची थी खथेरो वियो, पंहिंजी मंज़िल ते पहुची ही पेरो वियो। कीअं चवीं थो ईअं, कीअं चवीं थो ईअं। उन सचाई मथां नाहे परदो चढ़ियल, पंहिंजे सुबुहनि में सुर्खी त नाहे रही, पंहिंजे पेरनि मां संघर बि नाहे वई, पंहिंजे ख्वाबनि जे रूहनि में शेरा खुतल ही ग़ुलामी त अंदर में आहे पई। पोइ बि ॿूटे अखियूं कीअं चवीं थो ईअं, पंहिंजा कातिल जो मुंहुं आहे मेरो थियो, शाल पंहिंजे वणनि खां मथेरो थियो। कीअं चवीं थो ईअं, कीअं चवीं थो ईअं। ॾिस त खोले अखियूं, जांच रोले अखियूं, हाणे भणको ॾेई सूर आहिनि मता, हाणे राड़ा थिया, हाणे रिण पे तता, हाणे निंडनि जी नगरी सड़ी थी ख़तमु, हाणे मुक़्तल में भूचाल आहिनि लथा, हाणे सिज जे उथण जी उभी साख थी, ॼाण सिंधूअ मथां बांवरी बाख थी, हाणे तारीख़ पंहिंजी पे लिखिजे नई, पंहिंजे धरती जी सूरत पई सरजे नई। हाणे चओ तूं खिली, हाणे चओ तूं भली, क़ैद जे कुर्ब जो आहे घेरो थियो, देरि नाहे घणी बसि अंधेरो वियो, देरि नाहे घणी बसि अंधेरो वियो।